जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन के हमर नया ब्लॉग वीडियो में। संगवारी हो, आज मैं मस्त तैयार वैयार होके जात हूँ घूमू, अउ आरुल के मम्मी ला छोड़ के जात हूँ ना जी। संगवारी हो, ममा के फोन आइस, एकदम तड़फड़ भांचा तैयार हो, जल्दी कन जाना है। कहाँ जाना है आप मन ला पता होही कि हमन जाथन ममा के शादी के शॉपिंग में संगवारी हो। अउ आरुल के मम्मी देखो कैसे रुसाए है। ऐसे जाथे संगवारी हो, ये मुझको। हाँ जी, एकदम जल्दी जल्दी बलाइस त कैसे करहूँ। मोला नहीं ले रहे संगवारी। रेगुलर शादी में जाबो बहुत जल्दी। शादी के अकतहा पैकिंग करके रख देस ना ते तो। धरबो सामान ल जाबो। ठीक है, जात हूँ, बाय। Bye. I miss you. I miss you too. संगवारी हो, मैं अभी धमधा के बस स्टेशन में हूँ, इंतजार करत हूँ, मोला ओमन ह यहाँ से पिकअप करही। तो संगवारी हो, ममा मन ह अपन उड़न खटोला लाड़ रहे, भारी गर्मी लगत हे। एसी जब चालू करो भैया, तब ठंडा ठंडा जाबो। संगवारी हो, थोड़ा देर हमन ह अभी राजेंद्र पार्क में बस रुके हन, थोड़ा बहुत हल्का फुल्का नाश्ता वगैरह कर लेथन, काहे शॉपिंग जब चलही ना, त खाए पिए के भी समय नहीं मिला हमन ला, ओकर वजह से हल्का फुल्का कुछ नाश्ता वगैरह कर लेथन। थोड़ा बहुत चाट मसाला के, का बोलथे, मजा ले रहे हैं। अभी पहुँच गए हन पुलगांव चौक में संगवारी हो। यहाँ दूल्हा अउ दुल्हन के बिकट अकन सवांगा मन मिलथे, त इहें आए हन, सगाई के दरी तको आए रहे हन। अभी जस्ट हमन आए हन, अब दुकान उकान खोजथन, ट्राई करथन कि पसंद आवत हे कि नहीं आते। तो देखा बेचारा दूल्हा साहब हा, दूल्हा कइसे घाम म दुल्हिन बर शॉपिंग करत हे, भारी मेहनत करके सोवत हे। आओ, हैं? करे लगथे भांचा। हाँ, करे तू मामी तोर संघर्ष देखी हो, ब्लॉग जब देख ली, देख ली। देखना चाहिए। कौन शॉप में जाएंगे यार? मामा देखत हा, तीन ठन डॉन खड़े। संगवारी हो, जैसे कि आप मन देखत हा, हमन एक ठन शॉप में आए हन, ये लहंगा निकालत हे। तो पहला शॉप में देख के आ गेन, पसंद नहीं थे। अब मामा बेचारा दिक्कत होवत हे, दूसरा शॉप जावत हे। कैसे मामा? बिकट भटकत होते। अरे हो, हमन अभी दूसरा दुकान में आए हन अपन लाइसा वगैरह देखे के। यहाँ बहुत सारा कलेक्शन हवय, ये देखो। जी हाँ, पहली दुकान वगैरह वहाँ अच्छा से हमन ला दिखाइस भी नहीं वहाँ, ओकर वजह से हमन वहाँ से यहाँ आ गए हन। देखो जी, यहाँ है बने बने कलेक्शन। यहाँ देखेच म समझ में आ गे, वहाँ समझ नहीं आत रहिस हे। संगवारी हो, ये हरे पहला रानी कलर, ये रेड टाइप के हवय हे, इहू रेड हरे। ये हल्का सा ठीक है। आज मम्मी के तो सिलेक्शन है, सर कैसे कराना है, कैसे टाइप के चाहिए, बता। समझ नहीं आता। मैं हूँ, मैं पता नहीं, इतना टेंशन मत ले। संगवारी हो, अभी हमन ह शेरवानी के फुल एकदम चकाचक लाइटिंग है, और कलेक्शन वाला देखो, बहुत ही ज़्यादा है। ममा, ते मेर बैठेस ना, त सबो चीज है, ए जो इमे जतका दिखत ना, सब तोर म जची। हाँ, संगवारी हो, देखो शेरवानी, ये कौन सा कलर भी है? कौन सा? Light cream. Light cream colour ना? 16 नंबर वाला, वो बेल्ट पर पकड़ी, रानी कलर, रानी कलर है ना? हाँ, पकड़ निकाल जाओ वहाँ से। हाँ, क्रीम कलर तो दिखा, ये है वाइट ना? हाँ, वो वाइट। ये वाइट है। ये। हाँ, मस्त दिखत हे पगड़ी। पूरा सेटअप बनाबो ना भैया, सब। संगवारी हो, मामा के जो शेरवानी है, ओकर ट्रायल देखत मामा। भाई, 10 दिन में खाना पीना कम करे, पेट कम करे, अच्छा दिखी। हाँ। नहीं, वो तो ऊपर बस ले पहिने। देखा ना। दूसरा कलर चॉइस करना। दिखाऊँ अपन बर, थोड़ा बहुत शॉपिंग कर लेता हूँ। शर्ट ले रहे हैं अपन। दूसरा शर्ट ब्रांडेड है। नहीं, अभी ट्राई बस करे हैं। कलर अच्छा है। डिसाइड करे हैं। डार्क नीला, डार्क नीला, एला कइसे हो, एला कइसे डार्क नीला। अच्छा तो लगत हे। संगवारी हो, शादी शेरवानी ह चूज हो गए हे। रिसेप्शन बर मामा अपन जो हे, अब ओला सूट वगैरह हे, ओला देखत हे। मामा, उठाना ऐसे गोड़, ऐसे गोड़ में करके, ऐसे उठाना चाहिए, ऐसे करके, हाँ, ऐसे स्टाइल के साथ, हाँ, बस बांध ऐसे, हाँ, ऐसे बांध के जावे मस्त। अभी जिहाँ हमन आए हन कपड़ा उपड़ा खरीदे, देखा अभरक मन पूरा चेहरा मन में चमक गए और हाथ मन में भी एकदम लटक गए। लॉक हो जाता है ना भैया। संगवारी हो, मामा लेवत हे अपन बर हथियार, है ना जी? हथियार लेवत मामा। बहुत सारा वैरायटी। उसी के साथ, व्हाइट के साथ अच्छे दिखे वो। गोल्डन अच्छा लगेगा, दिखा रहा हूँ। हाँ। हाँ। धार कराबे ते। गजब। ये सिल्वर नहीं आता है ना? नहीं जी। मस्त थे। और है क्या एक आध? देखो, ऐसे सेम। गोल्डन में ना। तो संगवारी हो, अब्बड़ टाइम के बाद, 2-3 घंटा के बाद मामा मन के शादी के जो कपड़ा है, शादी बस के भी कपड़ा खरीदा है संगवारी हो। अभी जो रिसेप्शन के कपड़ा है वो बाकी हे, काबर के यहाँ जो रिसेप्शन के कपड़ा है वो पसंद नहीं हे, तो हमन ह दूसरा दुकान जाबो। संगवारी हो, मैं थोड़ा से दुकान में से बाहर आए हूँ, टहले वहले बर निकले हूँ, तो देखत हूँ पूरा मौसम एकदम खराब है, बारिश वारिश की संभावना है, मौसम एकदम बड़ हो गया। गिर जा भगवान, ताकि थोड़ा बहुत राहत मिल जाए। मौसम ला देखो, बाहर एकदम गहरा गे। कब बरस जाही पानी ना, और देखो बिजली भी मारत हे, कब बरस जाही पानी है, कोई ठिकाना नहीं है। पानी गिरत ना, सीमा ना पूरा। संगवारी हो, अभी रात के 7:30 बजे हे और भयंकर आंधी तूफान चालू हो गए हे। इहे भी पानी बरस सकथे, कोई ठिकाना नहीं। निकल गए थोड़ा से टहले बर, और देखत हव त भारी आंधी तूफान, एकदम हवा गरेर और करे टाइप के करत हे। संगवारी हो, देख सकत हो आप मन ह कि एकदम धूल धक्का मन उड़त, संगवारी हो, एकदम अति टाइप के हवा गरेर चलत हे। वो देखो, एकदम अति ज्यादा, देखो पोस्टर मन कैसे हिलत, वाह, हद फड़ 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 फड़। संगवारी हो, देख सकत हो, हमन दुर्ग शहर में भी घूमत हन, त भारी आंधी तूफान करत हे। हद देखो, कैसे चल रही है। अच्छा, मौसम अच्छा, बहुत दिन बाद बदली जी, है ना? गिरना चाहिए भैया पानी ह। अब फसल वसल तो कटा गे, दंदनाक गिरे। अरे हो, अभी हमन आए हन थोड़ा पेट्रोल पंप में घूमे बर, देखत हा एकदम करत हे, एकदम विचित्र टाइप के मौसम। फाइनली हमार मन के शादी की शॉपिंग है वो कंप्लीट हो गई। अब संगवारी हो, नाइट बहुत हो गई है, तो यहीं से हमन कुछ खाना पीना खा के घर निकलबो संगवारी हो। खाना के इंतजार में बिकट टाइम हो गई, खाना नहीं आए, एकदम कलकरे टाइप के भूख लगत हे। और पेट मन में एकदम गैस में फाट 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 फूटत हे। अगर आप मन ला हमारा आज ब्लॉग वीडियो पसंद आए तो वीडियो लाइक शेयर कमेंट जरूर करो, और नया संगवारी बर हमारे चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।